अस्सलाम वालेकुम डियर व्यूअर्स, असांजे चैनल ते खुश आमदीद। अॼु जी हिन वीडियो में असां ॻाल्हि कंदासीं सिंध यूनिवर्सिटी जी जेको 3 अक्टूबर वारो एंट्री टेस्ट जो पेपर थियो, उन में जेको इंग्लिश जो पोर्शन आयो उन जे बारे में। सभिनी खां पहिरियों मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त इंग्लिश में जेको पोर्शन आयो उहो ईअं आयो त 5 उन में सिनोनिम्स हुया, 5 उन में एंटोनिम्स हुया, 5 स्पेल करेक्शन जा वर्ड हुया त कंहिंजी कहिड़ी स्पेल सही आहे, 5 डायरेक्ट इनडायरेक्ट जा क्वेश्चन हुया ऐं उन सां गॾो गॾु ॿिया प्रीपोजिशन जा क्वेश्चन हुया। अॼु जी हिन वीडियो में असां ॾिसूं था सिनोनिम, एंटोनिम्स ऐं कहिड़े टाइप जा जेको आहे स्पेल्ड वर्ड आया हुया। त सिनोनिम्स में ही जेको पहिरियों वर्ड तव्हां ॾिसी रहिया आहियो रिकलेस, इन जी मीनिंग आहे लापरवाह। इन में असांखे हेठि जेके ऑप्शंस मौजूद आहिनि उन्हनि में को सिमिलर टाइप ऑफ मीनिंग जो वर्ड ॾिसणो आहे ऐं पोइ असांखे उन ते टिक लॻाइणो आहे। हाणे हिन जो ऑप्शन ए आहे फेसलेस, ऑप्शन बी आहे जॉबलेस, ऑप्शन सी आहे पॉइंटलेस ऐं ऑप्शन डी आहे केयरलेस। इन जो जेको करेक्ट ऑप्शन आहे उहो ऑप्शन डी आहे केयरलेस। ईअं ई सेकंड असां वटि सिनोनिम जो क्वेश्चन आहे उहो आहे फिडेलिटी। इन जी जेको आहे असांखे सिमिलर टाइप ऑफ मीनिंग ॾिसणी आहे। इन में ऑप्शन मौजूद हुया ए फाइनली, बी फ्रेंडली, सी लॉयलिटी, डी फॉरेन। इन जो जेको करेक्ट ऑप्शन आहे उहो सी आहे लॉयलिटी। फिडेलिटी जी मीनिंग आहे मुखलिस ऐं लॉयलिटी जी मीनिंग आहे मुखलिस। ईअं असां वटि सिनोनिम्स में टियों क्वेश्चन हुयो क्रियोल जी सिनोनिम्स कहिड़ो आहे। इन में जेको डी ऑप्शन आहे ब्रुटल, इहो सही आहे छो जो क्रियोल जी माना आहे ज़ालिमाना ऐं ब्रुटल जी मीनिंग आहे ज़ालिमाना। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे उहो आहे रेस्क्यू। इन जो असांखे सिमिलर टाइप ऑफ मीनिंग ॾिसणी आहे। इन में ऑप्शन हुया ए हेल्प, बी टारगेट, सी गॉड, डी टीच। घणनि खे लॻंदो हूंदो इन जो ए आहे, पर इन जो करेक्ट ऑप्शन आहे उहो सी आहे। ईअं ई नेक्स्ट क्वेश्चन हुयो यूनाइट। इन में ऑप्शन मौजूद हुया ए सेपरेट, बी डिसॉल्व, सी कंबाइन, डी लीव। हाणे यूनाइट जो मक़सदु हूंदो आहे कंहिंखे मुतहद करण ऐं इन जो जेको करेक्ट ऑप्शन उहो सी आहे कंबाइन। ईअं असां वटि नेक्स्ट पोर्शन हुयो एंटोनिम्स जो ऐं इन में असांखे अपोजिट टाइप ऑफ मीनिंग ॾिसणी आहे। जेको वर्ड मौजूद आहे उन जी जेका उबतड़ मीनिंग हुजे उहा ॾिसणी आहे। हाणे इन में घणा स्टूडेंट्स छा कंदा आहिनि, मथां सिनोनिम्स वारो पोर्शन कंदा ईंदा आहिनि ऐं तकड़ में छा कंदा आहिनि, एंटोनिम्स में बि सिनोनिम वारे ऑप्शन ते टिक करे छॾींदा आहिनि। इहो तव्हांखे ओॾीमहिल टेस्ट जे टाइम ते ध्यान सां करणो आहे त तव्हांजो सिनोनिम्स वारो पोर्शन पूरो थी वियो आहे। हाणे तव्हांखे माइंड सेट एंटोनिम्स ते रखणो आहे ऐं अपोजिट टाइप ऑफ मीनिंग ॾिसणी आहे। हाणे हिते जेको पहिरियों मौजूद वर्ड आहे उहो आहे फिक्टिशियस। हाणे इन जो असांखे एंटोनिम ॾिसणो आहे। ऑप्शन ए आहे फिक्शन, ऑप्शन बी आहे जेन्युइन, ऑप्शन सी आहे नोवेल, ऑप्शन डी आहे बैंड। फिक्टिशियस जी जेका माना आहे उहा आहे नकली ऐं इन जो जेको करेक्ट एंटोनिम थींदो उहो बी जेन्युइन थींदो। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन हुयो उहो आहे एरोगेंट। इन जी बि असांखे एंटोनिम ॾिसणो आहे। इन में जेके ऑप्शन हुया उहे ए हम्बल हुयो, बी कनिंग हुयो, सी स्किलफुल ऐं डी डम। हिन जो जेको करेक्ट ऑप्शन आहे उहो ए आहे हम्बल। एरोगेंट जी माना हूंदी आहे मगरूर, त इन जो जेको करेक्ट ऑप्शन थींदो उहो ए हम्बल ई थींदो। इन जी माना हूंदी आहे आजिज़। नेक्स्ट जेको क्वेश्चन हुयो उहो आहे गिल्टी। इन में ऑप्शन मौजूद हुया ए ट्रू, बी करेक्ट, सी इनोसेंट, डी डिफीटेड। इन जो जेको करेक्ट ऑप्शन आहे इहो सी इनोसेंट आहे। गिल्टी असांखे मुजरिम जे लाइ यूज़ कंदा आहियूं, त हाणे इन खे असां जेको आहे इन जो करेक्ट ऑप्शन सी आहे। त इते असां एंटोनिम्स था ॾिसूं, इहो तव्हांखे यादि रखणो आहे इन पोर्शन में। ऐं नेक्स्ट हुयो अवेयर। इन जा जेके ऑप्शन मौजूद हुया ए इग्नोरेंट, बी श्योर, सी सर्टेन, डी माइंडफुल। इन जो जेको करेक्ट ऑप्शन आहे उहो ए आहे इग्नोरेंट। लास्ट जेको क्वेश्चन आहे उहो आहे वैलिडेट ऐं इन जा जेके ऑप्शन मौजूद हुया उहे या लीगलाइज, स्क्यूरियस, ऑथेंटिकेट ऐं डी हुयो डिसप्रूव। इन जो जेको करेक्ट ऑप्शन हुयो उहो हुयो डिसप्रूव, ऑप्शन डी। जेको थर्ड क्वेश्चन हुयो उन में तव्हांखे करेक्टली स्पेल्ड वर्ड चूज़ करणा आहिनि। तव्हां वटि इहे 4 ऑप्शन हूंदा मिलेनियम जा, ऐं जेको मिलेनियम जी करेक्ट स्पेल्ड हूंदी तव्हांखे। ईअं ई जेके तव्हां वटि ॿिया वर्ड मौजूद हूंदा उन में 4 ऑप्शन हूंदा, उन में तव्हांखे करेक्ट स्पेलिंग ॾिसी करे ऐं उन ऑप्शन ते टिक करणो आहे। हिन ऑप्शन जो जेको करेक्ट आहे आंसर 11 जो उहो आहे सी। जेका सी मिलेनियम जी स्पेल आहे इहा करेक्ट आहे, बाक़ी सभु जेके आहिनि उहे रॉन्ग लिखियल आहिनि। ईअं ई जेको नेक्स्ट क्वेश्चन हुयो उहो हुयो हिंड्रेंस ऐं इन में जेको ए ऑप्शन ई आहे इहा स्पेल करेक्ट आहे ऐं ॿिया 2 ऑप्शन ग़लति आहिनि। ईअं तव्हां वटि 5 सिनोनिम्स हुया, 5 एंटोनिम्स हुया, 5 स्पेल्ड करेक्टली स्पेल्ड वर्ड हुया ऐं 5 डायरेक्ट इनडायरेक्ट जा क्वेश्चन हुया, प्रीपोजिशन हुया। उम्मीद था कयूं तव्हांखे ही वीडियो ज़रूर पसंदि आई हूंदी। असां कोशिशि कंदासीं जीअं जीअं असांखे क्वेश्चन मिलंदा अथव पेपर जा असां उहे सॉल्व करे ऐं तव्हांजे लाइ वीडियो ठाहींदा वेंदासीं त जीअं तव्हांखे नेक्स्ट टेस्ट में आसानी थिए। मज़ीद अहिड़े इंफॉर्मेटिव वीडियो जे लाइ असांजे चैनल खे लाइक कयो, सब्सक्राइब कयो, जीअं असांजी हर नई वीडियो वठी पहुची सघे। अल्लाह हाफ़िज़।